वधिक अहम ख़बर शामिल कयूं था सखर मां, जिते सखर में औरत का मोबाइल फुर करण दौरान मोटरसाइकिल सवार फोरू के शहरन सोघो करे वरितो आहे। शहरन औरत का मोबाइल फुर कंदड़ फोरू के सोघो करे तशद्दुद जो निशानो बनायो आहे। शहरन सोघो कयल फोरू के पुलिस हवाले करे छडियो आहे। या अहम ख़बर ॾियूं पिया नासरमा के सखर मां, जिते औरत का मोबाइल फुर करण दौरान मोटरसाइकिल सवार फोरू के शहरन सोघो करे वरितो आहे। इन हवाले सां अवां खे ॿुधायूं पिया त शहरन औरत का मोबाइल फुर कंदड़ फोरू के सोघो करे तशद्दुद जो निशानो बनायो आहे। शहरन सोघो कयल फोरू के पुलिस हवाले भी करे छडियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ नासरवा सां शेयर कयूं पिया। सखर में औरत का मोबाइल फुर कंदड़ फोरू खां जेको आहे उनखे सोघो कयो वियो आहे। सखर में औरत का मोबाइल फुर करण दौरान मोटरसाइकिल सवार फोरू के शहरन सोघो करे वरितो आहे। शहरन औरत का मोबाइल फुर कंदड़ फोरू के सोघो करे तशद्दुद जो निशानो बनायो। शहरन सोघो कयल फोरू के पुलिस हवाले करे छडियो आहे। अहम ख़बर आहे अवां सां शेयर कयूं पिया। सखर में औरत का मोबाइल फुर करण दौरान मोटरसाइकिल सवार फोरू के शहरन सोघो कयो आहे। शहरन औरत का मोबाइल फुर कंदड़ फोरू के सोघो करे तशद्दुद जो निशानो बनायो। शहरन सोघो कयल फोरू के पुलिस हवाले करे छडियो। अहम ख़बर आहे अवां सां शेयर कयूं पिया। सखर में औरत का मोबाइल फुर कंदड़ फोरू के शहरन सोघो करे वरितो आहे। शहरन औरत का मोबाइल फुर कंदड़ फोरू के सोघो करे तशद्दुद जो निशानो बनायो। इन हवाले सां अवां खे ॿुधायूं पिया शहरन सोघो कयल फोरू के पुलिस हवाले करे छडियो आहे। सखर में औरत का मोबाइल फुर करण दौरान मोटरसाइकिल सवार फोरू के शहरन सोघो करे वरितो आहे। शहरन औरत का मोबाइल फुर कंदड़ फोरू के सोघो करे तशद्दुद जो निशानो बनायो। शहरन सोघो कयल फोरू के पुलिस हवाले करे छडियो आहे।